जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, बिरेड़िया बजे त आवाज़ थोड़ा से कम आत होही और मतलब न संगवारी हो, आज हमर गाँव ना मानत हे तिहार, काबर कि ना शंकर भगवान के, का बोलथे जी, शंकर भगवान पधारिस संगवारी हो, मंदिर बनाए हे छोटे से ना गाँव में, त वही ना ओ साइड में, ओ पारा में। आज ना ओकर वजह से तिहार मनाथे, वो भी लगभग शाम हो गए हवे। और मैं हो गई थी बरेली, तो हमन जाने वाला हन गाँव। अभी जात हो संगवारी हो, कहाँ जात हो? माँ घर जात हो। अचानक से माँ घर जाना होथे, त काबर जात हो तेला वही जाए के बाद बताहूँ संगवारी हो, काबर जात हो तेला। तो चलो, अभी शाम हो गई, लगभग 5 बज गई संगवारी हो, तो अभी हमन निकलत हवन, है ना जी? है ना? हाँ, है ना। सुनबेच नहीं करिस हे। तो चलो, ब्लॉग में बने रहो संगवारी हो, फिर हम मिलते हैं आप। चलो, कपाट लगा, कपाट ला। ललित हे बेटा, अब शाम हो गए, कहाँ कपाट लगाऊँ, चल नहीं लगाऊँ भैया। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। रास्ता में और अगर देखो, दिन होने वाला है, तो एकदम मस्त दिखत सूर्यदेव, ये देखो, कितना अच्छी है भाई, अच्छा दिखत है। अच्छा लगत है? मस्त लगत है भाई। और अभी ना, हमारे यहाँ तो बड़े तिहार मनात ना बताए हो, तो ना शिवलिंग पधारे संगवारी हो मंदिर में, जैसे एक बार पहुंच जाबो। संगवारी हो, उन घर में हन, माँ मन घर। देखो, इतनी बार फाइनली, इतनी बार ना माँ हन ही, माँ ना जलेबी निकालत हे देवर। ते देखो, भाभी के माँ मन आए रहिस हे, ते बर भाभी रोटी बनावत हे ओ दे। और हमन ह ना अभी शाम के आए हवन, शाम हो गे रिहिस हे। अपन समोसा खाहन, एती बर जलेबी खाबो। एती बर पापा हे, बैठे हवे खटिया में, एती बर, एती बर लक्की हवे, लक्की लुकात हे। ए दे, दे माँ जलेबी। कटोरी से तो इसने खाटर तो मेरे लाओ देना। लक्की। आई कैसे सफेद है माय हो? हेलो। लक्की फुल स्टार। सगा घर के जलेबी हरे संगवारी हो। शाम हो गया। आँख ना दिन बुड़ गई हमर मन के। का सब्जी तू? कैसे जी? मजा नहीं आया मोला तो। ज्यादा मीठा हो गया का? किसान टाइप के लगत हे। बने से खाए नहीं जैसे लगते हैं। बने से खाए। तो चलो संगवारी हो, रात हो गई अभी। खा यार ला। तो संगवारी हो, अभी हे सुबह सुबह के टाइम, तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग संगवारी हो। मैं हो अभी माँ घर, ये देखो माँ घर के बखरी से हवे, ये दे तीवर हे संगवारी हो। और जैसे कि पता है, मैं देखे हो वीडियो में, मतलब मैं आ हो संगवारी हो कल के माँ घर, तो ना, कल के ब्लॉग पूरा लास्ट में तो कंटिन्यू चलते छे। अभी सुबह के टाइम है, शाम हो गई संगवारी, तो ना आ हो तेखरे थोड़ा सा बना हो, ओखर बाद के ना ब्लॉग बनाबे नहीं करे हूँ, तो अभी और स्टार्ट करत हूँ। तो चलो काबर आहूँ संगवारी, तो आप मन ला दिखात हवो। मैं हाँ अभी बारी साइड हूँ ना, मामन घर के इतनी इतनी बार। चलो दिखात हूँ मन। इतनी बार मामन घर ना घर बने चलत हवे। इतनी बार फूट रहे हवे, इतनी बार ये देखो घर बनात हे इतनी बार। इतनी बार लक्की मुड़ी कान ढाक के वही डिगी हवे। हाइट लक्की रविंग के काम चलत इतनी बार। ऐती अरे देखो संगवारी हो, मन माँ घर के ना गाय ह जमने नान चुन पीला। तेना संगवारी हो, ओखरे मन ह ना पेउस खाए बर आए हवन। कल के आहन अभी ना सुबह मम्मी बनात हेवे, तहन ओखर बाद ना खाबो, तहन ना घर जाबो हमन ह। जैसे कि कहा था ना अभी आधा एक घंटा में ना घर निकलबो, कल के आए हवन, तो ओखरे बर के ना आए हवन। ते बर देखो संगवारी हो, माँ बनात हे पेउस हे देखो। दिखना माइती बर। देखना हो। इती बर देखिए रे। गैस में बनात हे। इती अरे देखो सामने इती बर की गाय हे दे। ये भी बनात हे गैस में। देखो संगवारी हो भी खाबो, एक नंबर यमी यमी। है नी? अच्छा लगा ना? तेर भाभी, ये दादा। भाभी काय बना? आई, आलू होई के काट रहे, गड़बड़ हो गई रही अभी। कैसे? इतनी बार सब धान खाना खाबो, जान ना खाना बर खाबे। बना के कैसे? तो चलो दिखात हूँ इतनी बार में। To, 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 दाई। दाई मुंह ले दो। इतनी पूरा घाम हो गया अंगना में। देख मोबाइल रील देखत हे मन। लक्की हाय। आई अंधियार अंधियार में, आई घाम के वजह चिकचिकावत अब्बड़ के। तो चलो बने रहो ब्लॉग में। बछरू ल देखा ना जी। ए देख बुग्गी। ए दे, एकदम हो मेलथे हा, कुत्ती हा। ए दे, लेग जाही कैसे हो करथे। वहा दे। तो संगवारी हो, हमर मन के ती बर खाना पीना हो गे, मस्त खा डरेन और अब हमन जाबो घर। कैसे जी, जाबो नहीं घर? तो हमन जाबो संगवारी हो घर। तो चलो, आज की वीडियो ना इतने तक रखते हैं, छोटे से हावे वीडियो। तो वीडियो कैसे लगिस ना, चलो कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगी, लाइक शेयर कर दो, चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अब सीधा घर जाबो माँ घर से। चलो मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय, राधे राधे।